छोड़ के चली कहती है इतना दूर अब की बबुआ बबुआ कहेंगे हमके पास बुलाई तोरा बिन जी कैसे तोरा बिन जी कैसे तोर बहुर हमारी माई तोरा बिन जी कैसे तोरा बिन जी। अबे भैया ध्यान से सुनिएगा। तोरा बिन जी कैसे तोरा बिन जी कैसे तोर बहुर हमारी माई तोरा बिन जी कैसे तोर बहुर हमारी माई।